Presented by Favorite Music World. रिकॉर्डिंग स्टूडियो मुसीपुर छपरा। नौ दिन नौ रात पाठ भइल हमरा तहरा बिच बात भइल। नौ दिन नौ रात पाठ भइल हमरा तहरा बिच बात भइल। कहे जानू मैया हमारा के छोड़ के पूछी हमरा अखिया के लोड़ के। कहे जानू मैया हमारा के छोड़ के पूछी हमरा अखिया के लोड़ के। हाथ जोड़ के पूछी हमरा अखिया के लोड़ के। कलिंग रिकॉर्डिंग स्टूडियो मुसीपुर छपरा। सोनू के तू मान ली हो बात हो। पिंटू प्रेमी बेटा वाके लेके आई हो साथ हो। विज्ञानंद सोनू के तू मान ली हो बात हो। पिंटू प्रेमी बेटा वाके लेके आई हो साथ हो। चारा के कोर के पूछी हमरा अखिया के लोड़ के। कहे जानू मैया हमारा के छोड़ के पूछी हमरा अखिया के लोड़ के। Presented by Favorite Music World.